शबीर भुल अथई। यार उस्ताद शबीर भुल अथई, जिनखे थो चाहीं से न गुल अथई। अहिड़ी जाइ ते तोखे धिकारे विधा, गंदरा धारिया कोन पंहिंजा थींदा। जंहिंखे दिल पंहिंजीअ जो ते हाल चयो, उन माण्हू छिनी अॼु आधार कयो। हाल पंहिंजो विञायोसीं जंहिंजे करे, उहो माण्हू असां खां पुछे ई नथो। जंहिंखे दिल पंहिंजीअ जो ते हाल चयो, उन माण्हू छिनी अॼु आधार कयो।